क्या कर रहे हो रे बाबू ये फायर कर लो Gardas malacadas. Tara, mama. جواقه ये देखो फायर हो रहा है ये सामने फायर कर रहा है ये बिल्कुल सामने ये चेक कर लो स्ट्रेट फायर جواقه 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 स्टॉप ये बिल्कुल सामने फायर कर रहा है ये देखो ये बिल्कुल सामने फायर करो फायर करो तेरिम फायर करो tam şimdiden davlarsa yasa gidiyor yasa da nereye yasa da mayna bakan ستا پاورا ته غندر بوزن تا د پښتانه په دغه نه